नाज़िर मेमण ॻोठ भरिसां ॻोठ दरसाणो छन्नो मारो बासण दिमाग़ जी बीमारियुनि सबब मुफ़लिसी वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहे। उन हवाले सां सुता सरवर मेमण जी ही रिपोर्ट। असां हिते मौजूद आहियूं दरसाना छन्ने जे मारू ख़ास किली ॻोठ में, जिते ये बुजुर्ग उम्र रसीदा औरत बीमारी जे बिस्तर ते पियल आहे। अचो ॻाल्हि ॿोल करियो हिननि सां। यार मोहम्मद ख़ास केली हाजी मारू ॻोठ यूसी दरसाणो छन्नो। ये मजदूर मारू आहे, हिनजी घरवारी बीमार आहे, जंहिंखे 2 लाख खां मथे जेको आहे ख़र्चे जी ज़रूरत आहे। हिन वटि पैसा कोन्हनि ऐं उहा जेका माई आहे सा ज़िंदगी मौत जे कशमकश में आहे। असां वस वारनि खां अपील था करियूं त महिरबानी करे हिन ग़रीब जी मदद कई वञे। मज़दूरी कोन्हे, नंढा हिकिड़ो पुट 100 200 300 कमाए थो, खुली मज़दूरी आहे। ही मुड़ुसु पोड़ो आहे, हाणे असीं हिकिड़ो टाइम खियूं था तो 2 टाइम बचा नेरान मदद करियो थोरो असां सां। हाणे त पासो हथ सां वराइनि, खाराइनि पियारीनि हथ सां, थोरो घणो जेको हथ सां खाराइनि पियारीनि। जे हवाले असां सोन ॿियो सभु कुझु असां ख़तमु करे छॾियो। खणी असां इलाज करायो, असां हाणे पैसा कोन, मुंहिंजो बेरोज़गार वेठो आहे, मुंहिंजा ॿार नंढा आहिनि, असां हाणे कुझु कोन्हे। हाणे असांखे इलाज करायो, असांखे मदद ॾियो। सिंध बीमार पई आहे, मां नंढड़ो पुटु आहियां, हिकिड़ो ॿियो भी मां खां वॾो आहे, उहो 200-250 रुपया कमाईंदो आहे, त असीं खाईंदा आहियूं। हाणे परेशान आहियूं, जेको बि असां वटि उहो कुझु बकरियूं कुझु मोटरसाइकिल विकिती असीं हिकिड़ी, ऐं जेको बाबा भेणनि लाइ गॾु करे रखियो कुझु सोन वग़ैरह उहो बि ख़तमु कयोसीं। हाणे असीं ॾाढो परेशान आहियूं, किथां आणियूं? अमन जो ऑपरेशन लिखी ॾिनो आहे, हाणे परेशान आहियूं, असांजी कुझु मदद करियो। ॻोठ जे दरसाने छन्ने जे यार मोहम्मद जेको आहे ख़ासि कली, इन जी घरवारी बीमार आहे। इन्हनि वारसनि इहे ॿुधायो त असां काफ़ी वक़्त खां इलाज करायो आहे, पर अञा त उन बुज़ुर्ग औरत जी तबियत वधीक बिगड़जी वई आहे। जंहिंखां पोइ मेमण जेका अस्पताल आहे कराची जी, उन हिननि खे ऑपरेशन कराइण जे लाइ चयो आहे, ऐं जंहिंजे इलाज लाइ हिननि खे सख़्तु माली मदद जी ज़रूरत आहे। कैमरामैन लतीफ़ बुगियो सां गॾु सरवर मेमण, मुराद मेमण मली।